हमनी जैसन छोट भाइयन के हिम्मत देवे वाला, आसरा देवे वाला हमनी के बड़ भैया पवन सिंह के रउआ सबके अब आशीर्वाद चाहिए। घामे घामे घूमतवन रउआ सबके आशीर्वाद खातिर, तो रउआ सब आशीर्वाद दी जा। आप सभी से रिक्वेस्ट करें, प्लीज बैठिए, फिर हाउस पास हो जाएगी। आप लोग बैठ जाइए ना, आप लोगों से निवेदन है कि आप बैठे रहें, करबद्ध प्रार्थना है। 2 मिनट। आप सभी को प्रणाम है हमारा, चाची, माई, बहन लोग, भैया लोग। आप सब एगो ऐतिहासिक काम के भागीदार बने जा रहल बानी। इतिहास रचे जा रहल बा काराकाट संसदीय क्षेत्र में कि एगो स्वतंत्र उम्मीदवार हमार बड़े भैया पवन सिंह जी ए संसदीय क्षेत्र से ताल ठोक के और कितना भारी मार्जिन के साथ रउआ सब वहां के संसद भवन भेजा तनी, ये एगो इतिहास बने जा रहा बा। और सुनिए, जहां तक हमार अनुभव रहल बा, बड़े भैया पवन सिंह जी जब गायकी कैले तो दिल में उतर गए, जब नायकी कैले तो दिल में उतर गए। अब जनसेवा के क्षेत्र में बाड़न, हमार दावा बा कि रुआ सबके दिल में उतरी है। और रउआ सबके सेवा खातिर, सिर्फ और सिर्फ सेवा खातिर, कहे से कि हमारा बड़का भैया के पैसा के कोनो लालच नहीं है, कहे से कि उनका भी पैसा बहुत बा, वो पैसा खातिर राजनीति में नहीं खड़ाई, रउआ सबके खाली सेवा खातिर आई बा राजनीति में। तो रउआ सब अपना आस पास बगल भाई लोग के यहाँ से जाई लोग, अपना घरे जाई लोग, तो आपस के 10 गो घर में ये बात बताई जा कि पवन सिंह पैसा खातिर राजनीति में नहीं खड़ाई, पवन सिंह जनता के सेवा करे खातिर और काराकाट के विकास करे खातिर राजनीति में आइल। तो ये रउआ सबके दायित्व बनता कि उनका के जिता के संसद भवन बहुत बड़ मार्जिन से जिता के भेजे के बाद हमने के। हम आपन अनुभव बताओ नहीं, जब हम मुंबई गई नहीं, हमार घर है करघर, जब हम मुंबई गई नहीं तो हमरा के बोला के पहला बार हाल चाल पूछे वाला ही कहे वाला कि मुंबई में तोरा खातिर हम बानी, वो हमार बड़का भैया पवन सिंह रहन।